तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 5 ता इलय्, सुथसिया 5 ता 5 ता इलय्, न्हिनय्‌सिया 12 ता 5 ता इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। ज्वजलपा, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः संगीत ख्यः। संगीत ख्यलय् जि शैलेश डंगोल। न्ह्याबलें थें पाहां कलाकार सःतीगु झ्वलय् थौं नं छम्ह पाहां कलाकार सःतातयागु दु। वय्‌कः खः न्हूम्ह गायक, अथे धइबलय् नव प्रतिभा गायक। वय्‌कः खः विराज महर्जन। झासँ आः वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यायेगु पाखे वने। ज्वजलपा। ज्वजलपा। ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय्। अले थौंकन्हय् छु यानाच्वनादीगु दु? थौंकन्हय् क्लासपिं म्ये न्हू रेकर्डिङ यायेगु जुयाच्वनागु दु। अले अले व बाहेक नं चाहिँ? व बाहेक सय्‌केगु, कलेज वनेगु। अले अले सय्‌केगु धइगु चाहिँ गन गन सय्‌काच्वनागु? आः सय्‌केगु धइगु, आः सय्‌काच्वनागु अन कलानिधि धनबहादुर गोपाल सरके सय्‌काच्वनागु। गुलि वर्ष न्ह्यःनिसें? संगीत ख्यलय् लाःगु धइगु यक्व वर्ष दयेधुंकल। मचाबलय् नं हे हालाच्वनागु खः, 5-6 वर्ष स्वयाः नं अप्वः दयेधुंकल थें। ए, अले थ्व गु आः थौंकन्हय् बजय् जुयाच्वंगु व तुयु तुयु धाःगु म्ये। अले खास चाहिँ व गथे यानाः चाहिँ म्ये हालेगु प्रति लातःगु? फर्स्ट व रेकर्डिङ यायेगु धइगु हे छगू चाहिँ मरु। फर्स्ट छगू कार्यक्रम जुयाच्वंगु, चःमति नेवाः सनिला धाःगु कार्यक्रम जुयाच्वंगुलिं, अले जुगल अंकल, जुगल अंकल, थुकिया एरेन्ज यानादीम्ह व हे खः, वय्‌कः हे खः। व वय्‌कलं जितः हालिउ ला धकाः न्यू, अले जिं नं एकदम न्ह्यइपुसे च्वन, अले हालिउ धकाः धया, अले प्रोग्राम म्ये हालसा नि पूर्ण दाइनं नं, जितः हे रेकर्डिङ या धकाः धाल, अले हालूगु म्ये खः। ए, अले आः न्हू चाहिँ अले आः चाहिँ गु यायेत्यनागु दु ले अले? आः हानं पूर्ण दाइया म्ये। वय् पूर्ण दाइया म्ये, अले सुरेन्द्र दाइया संगीतय् आः न्हूगु म्ये छगू नेवाः म्ये हानं हालेत्यनागु दु। ए, नेवाः म्ये। अले नेवाः म्ये बाहेक नं मेगु पति म्ये हालागु दु कि मरु? हालागु दु, नेपाली म्ये। पहिला मचाबलय् 8 क्लासबलय् तिर जिं छगू नेपाली एल्बम नं निकाले यानागु का। नयाँ किरण धाःगु पति। उबलय् लिकना अले आः उपछि छुं धाःसा भोकल चेन्ज जुइ टाइम त्या हाले मफु थें, यो गाह्रो टाइप जुल, अले बिस्तारै बिस्तारै प्र्याक्टिस याना आः चाहिँ ठीक जुल, आः हानं नेवालय् छकः। इन्ट्रेस्ट चाहिँ नेवालय् अप्वः दु कि नेपालीलय्? म्ये हालेगु धाइबलय् द इन्ट्रेस्ट दु, फर्स्ट अफ अल, नेवाः धाइबलय् थःगु छगू दु धाइ थें, नेवाः नं छगू हालेगु चाहिँ मनय् दु का। ए, अले मांबौपिन्सं चाहिँ थ्व क्षेत्रय् वनाः चाहिँ अले ठीक जू धकाः धाः ला? पहिला नं हे, मचाबलय् नं हे एकदम सपोर्ट याइ, मांबौ धाइ चाहिँ एकदम सपोर्ट पहिला नं हे। ए, अले मांबौनं नं धयाः चाहिँ अले थ्व संगीत क्षेत्रय् चाहिँ लगे जू। मांबौपिन्सं एकदम। ए, अले व बाहेक चाहिँ गु आः झी वनाच्वंगु दु नि, नेवाः म्ये धकाः वनाच्वंगु दु। तर नेपालीलय् गुलि बय्‌बय् जुइ नि मखु ला। नेवालय् उलि तक बय्‌बय् जू थें च्वं? नेवालय् ठिकै न्ह्याः थःत चित्त बुझे जू। थुलि जू नं गाः थें। ए, वय् ला मखु, नेपाली म्ये हालेबलय् ला गुलि नेपाली म्ये हाले नि, गुलि मनूत पपुलर जुइ मखु ला। नेवाः हालेबलय् ला उलि पपुलर जू थें ला मच्वं जिं नि। गय् फिल जुइच्वंगु दु? नेवाः म्ये सिमे बरु जिं नेपाली हाले। सीमित थें का, नेवाः हाले, नेवालय्। अले गु हालेगु पतिलय् नं दु नि, नेवाः म्ये हालेत सजिलो कि नेपाली म्ये हालेत सजिलो? नेवाः म्ये धयाः सजिलो जुइ मखु, नेपाली म्ये धयाः थाकु जुइ मखु, व अनुसार थःम्हं घर्ना हालेगु खः, आः न्ह्याथना नं हाः जुइ, तर थः रिक्वायरमेन्ट घर्ना जुइ, मतलब घर्ना हाः ज्यू थें धकाः धाइपिं दइ, अन हालफत ला हो। यक्वसिया चाहिँ धाइ नि, नेपाली सिमे चाहिँ नेवाः शब्द कायेत हे थाकु, नेवाः शब्द मला हयेत हे थाकु धकाः धाइपति चिज दु। आः जि ला पहिला नं हे नेवाः फ्यामिलीलय् हुर्के जुयागु खः मखु। व हे जुलिं नं नेवालय् चाहिँ थाकु मजू का। भिडियो नं दय्‌कल मखु ला, त्यो भिडियोया पति चाहिँ गनं वल आइडिया? म्ये दय्‌कसाथ म्ये पूर्ण दाइनं का थ्व म्ये एकदम बांलाः, थ्व भिडियो दय्‌केमाः। न्ह्याना भिडियो दय्‌के धकाः धाल, अले पूर्ण दाइनं सोहन दाइपिन्त धयाः घर्ना जिल दय्‌कल, ओके, च्वना। आः व भिडियो नं गय् च्वंगु दु बजारय्? आः ठिकै चले जू थें, चले चाहिँ जुयाच्वंगु दु का न्ह्याथना। ए, आः थ्व हे म्यें नं एवार्ड नं यक्व काये धुंकल मखु ला? अँ, एवार्ड। छु छु एवार्ड कया? थ्व म्यें नं चाहिँ निगू एवार्ड काये धुंकल का। थ्व म्यें नं award, page 3 award, new artist हे जुल। अले उखुन्हु भर्खर जूगु बक्स अफिस म्युजिक एवार्ड त नं उके नं हानं न्यू आर्टिस्ट हे दत पाये जूगु निगू एवार्ड। ए, न्यू एवार्ड काये धुंकल। अले मेगु छगू एवार्ड चाहिँ नेशनल म्युजिक एवार्ड त नेपाली म्येलय् काःगु जिं चाहिँ हो। नेपाली म्ये? तत्कालय् हानं नेपाली म्ये छगू लिकुन्हु आमा धाःगु पति उके काः। गुलि वर्ष दत? आः जि 18 सिरियल का। 18 सिरियल मखु ला। 18 सिरियल। आः छु दु, आः नेवाः म्येत निरन्तरता बिया वनेगु पति बिचार दु कि छु दु? आः नेवाःत नं निरन्तर बिउ जुल, आः नेपाली नं हालेगु कुतः यानाच्वना। नेपाली नं हालेगु कुतः यानाच्वना। अले नेपालीले चाहिँ अफर वः कि मवः नि अले? नेपाली अफर धायेन दु, अफर हा धाइ दु। अले हानं हाला छगू निगू तर भचा गथे धाये थाकु का भचा। म्ये हालेत थाकु मखु कि, व मनूपिं असिं जुइत, मिले जुइत थाकु का। ए, मन मिले जुइत थाकु। ए, नेवाःले चाहिँ मन मिले जू। मिले जू। अले आः ला बाउला धाले आः न्हूपट्टि म्ये वया चाहिँ आः पपुलर हे जुयाच्वंगु दु। अले थ्व अवस्थाय् चाहिँ नेवाःतय्सं, नेवाःत एकदम तुति साल्कायेपट्टि चिज चाहिँ एकदम पोख्त धकाः धाइ। अले आः थ्वपट्टि अनुभव याना कि मयाना? अरू चाहिँ वया छुं नं मजू, दलभर साथ हे ब्यू थें जुयाच्वंगु दु। पूर्ण दाइ, रोजी दिदी दु, साथ बीपिं, एकदम दाइ हे दु। साथ बीपिं। थ्व म्ये हाला ला टिभी नं एकदम पपुलर जुयाच्वंगु दु, आः अवस्थाय् मखु ला दक्वसियां यय्काच्वंगु दु। अले स्टेज सो यायेत चाहिँ अफर त वः कि मवः? यक्व वः। थ्व म्ये हालेत एकदम वः। उखुन्हु चाहिँ प्रोग्रामपिं जुल, नाचघरय् जुल, गन गन जुल। थ्व म्ये धाइला थ्व म्ये चाहिँ हाया हाली थें जुइ का। ए, यक्व थाय् चाहिँ म्ये हालेपट्टि नं, जे होस्, थुके वया चाहिँ जे होस् नेवाः ख्यलय् वया नेवाः म्ये हाला सन्तुष्टि ला दु मखु ला? सन्तुष्टि दु एकदम। दु खला। अले गु थ्व म्ये नं याना पिने वनीपट्टि चान्स नं दया वइच्वंगु दु कि मरु, गथे दु? नेवाःले ला थ्व भचा थाके थाकु थें, अबलय् प्रोग्रामपिं जुइ मखु, नेवाः प्रोग्राम धकाः विदेशपाखे एकदम थाकु का तर। पछि छु जुइ मस्यू, आः त थाकु नि का एकदम। आः थ्व न्हू म्ये चाहिँ झीसं गुबलय् न्यने खनी नि? म्ये ला बने जुल मला। भिडियो बने ज्यू, ट्राई यानाच्वंगु दु, पूर्ण दाइनं यानाच्वंगु दु। ए, म्ये चाहिँ हाला तयारी जुइ धुंकल, रेकर्ड जुइ धुंकल मला। अय्सा थ्व म्ये छकः न्यने ला छगू सःले। ज्यू। का छकः। छदो निदो स्वदो, पाजुं ब्यूगु न्यादो। छदो निदो स्वदो, पाजुं ब्यूगु न्यादो, जिके दत चादो। थारु थारु। ए। छगू भिडियो दय्केत धकाः थ्व म्ये दय्कूगु खः, थ्व भोकल अरिस्यां नं। पहिला जमानाया म्ये थें अथे यानाः दय्कूगु दु का। ए, पुलांगु टाइप, पुलांगु टाइप, मखु ला। ए, अले थ्व चाहिँ, थ्व नं पूर्ण दाइनं च्वः। पूर्ण दाइनं दय्कूगु। ए, दक्व न्हापायापिं ग्रुप न्हापाया का? एरेन्जर चाहिँ सुरेन्द्र दाइ। ए, एरेन्जर चाहिँ सुरेन्द्र दाइ। अले आः गु म्ये हाला टिभी वये धुंकाः मखु ला बाबु चाहिँ लँय् वनीबलय् नं मनूतय्सं गुलि तक चाहिँ, ए, थ्व म्ये हालीम्हपट्टि खः धकाः धइपट्टि चाहिँ धाः कि मधाः? अरू वात चाहिँ जुइ मखु थें का। अथे जुयाच्वनीबलय् नं वात जुइ मखु। छथें जस्तै प्रोग्राम वनाः चाहिँ, ए, अन थ्व हो खः धइथें जू यक्व। तर त अथे न्यासनानीबलय् मतलब लँय् जुइबलय् अरू छुं वात चाहिँ जुइ मखु। पासा भाइपिन्सं चाहिँ छु धाइ नि अले म्ये हाला चाहिँ? म्ये हालीबलय् जे होस् बांला न्ह्याकेसां, अरे बांला सपोर्ट चाहिँ याये का पासापिन्सं यक्व। पासापिन्सं नं यक्व सपोर्ट याये का ला। अले थ्व क्षेत्रलय् जुयाः कलेजत ला ह्याम्पर मजू? अरू छुं नं मजू। कलेजत टाइम बी ला? टाइम एकदम। ब्वनेत टाइम दु, थ्व एकदम बा। ए, ठीक जू, अय्सा, मखु ला। ए, थुके आः कन्हय् कंस थ्व हे क्षेत्रय् वना। म्युजिक क्षेत्रय् लागि जू। अले आः स्वकुमिपिन्त अन्तिम अन्तिमय्, मखु ला। आः छु धाइ? जिगु पुलांगु म्येत छिपिन्सं एकदम माया यानाबिल। आः न्हूवय्‌तःसं म्येत नं अथे हे माया यानाबी धकाः भरोसा कयाच्वना। थन तक वयाः ई बिल मखु ला, बाबुयात यक्व यक्व सुभाय्। सुभाय्।